आई भैया, हम भोजपुरी सिंगर उपेंद्र लाल यादव। आप सब जितना भोजपुरी सुनवैया बानी, जितना भी भोजपुरी गीत के आप लोग पसंद करें, जितना भी हमारे भोजपुरी समाज बा, हम सब भाई लोगन के पाँव छू के प्रणाम करतानी। एगो हमारे चैनल बा जौन के अब हम अपन चैनल बनौली उपेंद्र लाल म्यूजिक वर्ल्ड। हमरा आशा न पूर्ण विश्वास बा जितना भी ई फेंकू अभी तक चैनल बनल रहा हमारा नाम से, वो चैनल से भी ज्यादा प्यार दुलार आशीर्वाद आप लोग ये चैनल पर देव उपेंद्र लाल म्यूजिक वर्ल्ड। जौन चैनल अब हम खुद का बनौली, और एक बार लाल वाला बटन दबा के सब्सक्राइब जरूर आप लोग करब, और घंटी जरूर दबावल न भूलिए जाए, घंटी दबावल। जौन की ओपा भी हम एगो अपन बाबा धाम के कैसेट रिलीज करे जाता नहीं, MP3 और वीडियो दोनों, और हर एक गाना जौन की महीना में 2 बार 3 बार ओपा हमेशा हमारे 1-2 गाना आवत रही। ये हम बस इतने आप लोगों से लाइव आयल चले कि मतलब हमारे जौन ई चैनल बा, चैनल के ज्यादा से ज्यादा आप लोग सब्सक्राइब करें और आगे शेयर करें, ताकि ये चैनल के आगे बढ़ावा आप लोग के हाथ में बा। जैसी ये भाई के गाना आप लोग पसंद करेला, हमारा पूर्ण विश्वास बा हमारे हर एक गाना सुने खातिर आप लोग सब्सक्राइब जरूर करें। धन्यवाद भैया, लव यू सब भाई लोगन के।